आदरणीय राजा साहेब, मंत्री, मंत्रिमंडल, पुरखामान और आयो बाबा भाई बहन मन। ए छुआ मने आसरे याड़े बसो। अब आहिने तोहरे से हमार जैत चली, छुआ मन के आवे के चाहिए। तो हमें आइज एक दूसरा लगिन ताली बजाओ, का करके हमें खुश रही, का करके महामारी के जीत के हमें इठी नहीं। ढेर मन इठी आवे खोज लाए मगर आवे के नहीं पर लाए। शायद मोराबा के आत्मा भी यहाँ आए, अपने आवे के नहीं पाई। जे जे मन जिंदा आई, जोर से ताली ठोकू। या उसेन ताली नहीं पिटेन रे। लेंगा हाथ के कोबड़ो, कातरी लेंगा हाथ के कोबड़ो, भातिया हाथ के कोबड़ो दे ठोका। या उ जात्री लेखन बैठी सुसेन नहीं, गोटेक चटुआ के काटी उठाबे और ठोकबे होले बेस दाप लगी। चला, चटुआ की गाड़ी उठाएंगे, ताली पिटब। ये सब जाते बेरा मजा नहीं लगी, मोके कही देबा मजा नहीं लगा थे। ठीक है, माइक के ठीक करो भाई। हेको रसराजपुर के राउरकेला ले आई जा हो और बहुत बेस बेस चीज कहबो कहीं क्या हो और मोर सब्जेक्ट गोट सिर्फ धानी बने कर सब्जेक्ट ऊपर रहे के। हाँ, सिल्वेस्टर भाई, तिर्की भाई कहत रहे जिलेबी लेखेन आईटीआई करब, का करब, गोवा कमाए, का कमाए। मैं भीतरे भीतरे कर गोइठ के भी कहबो और ऊपरे ऊपरे कर गोइठ के भी कहबो। ठीक है, होले बेस लगे के चाहिए कि ठीक लगे के चाहिए। मैं जे कहानी कहबो चाहे मैं जे बात कहबो से गोट रौरे मन के ठीक लगे के चाहिए कि बेस लगे के चाहिए? फिर ठीक हो लगी ने। हाँ, गुलगुला हूँ रही और रसगुल्ला भी रही। चला, आज कुछ मैं इसने है कोशिश करबो। धान बुनले का होल? धान बुनले हमें धान भीतरे, मूला रोपले का भीतरे मूला, आलू रोपले का भीतरे आलू, आंबा होले आंबा और कोनो नहीं होले। गलत फहमी में ना रहबा। आलू लगा ले आलू भेटाइल, मूला लगा ले मूला, धान लगा ले धान, मगर कोनो नहीं लगा ले का भेटाइल? घास। का भेटाइल? सोबे कहा घास। घास के दरकार होल की नहीं होल? उके जलाइल हमें। ठीक है, घास के कोनो दरकारी नहीं रहे, उके जलाइल चाहे गरु के खियाए के गोबर कर दी। ठीक है, तो आइज हमें कुछ इसन बात करब धनी हो के। हमें अगर मंजी धनी में लगा, हाँ, छुआ मन के दिमाग में, खुद के दिमाग में, तो हमें का हो? धनी हो। नहीं होले, कोनो नहीं लगा ले का निकले? घास। का निकले? घास। हमके घास दरकार नखे। घर घास के घर में बितराए के केहो जातेन के रखेन की घास के लीच के सुंदरगढ़ में बेच के आविल की सुपाट। आइज के गोटके सब्जेक्ट धनी होय और ई जोन पलायन जोन कहा है नी, काय ठू चीज अगर मैं उल्टा कहबो होले रौरे मन मोके माफ करब। ई लगिन की उगट मोर लगिन उल्टा ना लगे, मोर लगिन सीधा है के हार धन के बारे बात करे चाहिए। जे हार धनी है के अगर एक जन गीत बारे जानेल तो वो गीत सीखे, अगर एक जन नाच बारे जानेल तो वो नाच सीखे, अगर एक जन गाड़ी चलाए जानेल तो वो गाड़ी चलाए सीखे। मोए पैसा बारे सिखाए का हो, पलायन नहीं करे के बारे, धनी होए के बारे में सिखाए का हो। शोभे कहिल मोर आबा गरीब रहे, मोर मुसी बैठे, मोर मामू मन भी बैठे हैं, शोभे जैन है, मोर आबा भी मजरी करत रहे, कोप कटत रहे, मगर उकर दिमाग में रहे जे उधानी हुई। जतक बेरा चाउर किन के खात रहे, काठी बेचे कानत रहे सुंदरगढ़, पैसा ठुरालाक और साड़ा किनलाक। का किनलाक? का कर बेटा हरमान कौन दिन कार गाड़ी खिनबाए बोले कौन डहार आबाए। हमें का कर बारे गुटियाती मांझी घास बुनले कोनो नहीं बुनले का होई घास, धान बुनले धान। मोर अबा मांझी लगालाक, वो अपन विचार करलाक जे वो डहार किनी, का कर बेटा हरमान कार गाड़ी किनबाए। किने तो काठी बेचे के लानात रहे सुंदरगढ़, कोप काटे के जात रहे जंगल। चौका बोहात रहे। ठीक है, टेक्निकल वाला देखा क्या काहे कर माने है कि दिमाग में ढुका हुआ जे मोके धानी बने काहे, धानी बने कोनो ठिन माना नके। धानी बने के मैं गेम शुरू बताबो। हमें भगवान में विश्वास करेल नहीं? जे जे मन भगवान में विश्वास करल, भतकिया हाथ उठावा और जे मन नहीं करल से मन भतकिया गोड़। सबे भगवान के विश्वास करल। हाँ, मैं आज भगवान के बारे काटी कौन बताबो। कौन कौन भगवान के बताबो? भगवान राम राजा रहे, भगवान बुद्ध राजा रहे, भगवान जैन राजा रहे, भगवान श्री कृष्ण राज परिसर में है जनेमलक, वहीं ठिन बढ़लक और मजा करलक, रहलक गोइट जीसु के रौ मन तो जीसु के भागते की। ठीक है, जीसु कौन खानदान में जनेमलक के कहला? दिमाग में गरीब ढुकावे दादा, गरीब हो जाए खानदान। क्रिकेटा दादा, जीसु राजा खानदान में जनेमलक, दाऊद राजा के खानदान में। भगवान के भी सोचे के लगलक, मोर बेटा उतरी होले, ई दुनिया में उतरी होले कौन खानदान में जन्मी? आयरु गैरु खानदान, राजा खानदान, दाऊद के खानदान। ढेर मन जाइनी हमें बाइबल के एक पार्ट के जे जीसु कहाँ जन्मलक? गोहार घरे। आगे कर बताए देथो, भीतरे कर गोइठ बताए देथो। जोसेफ चासी नहीं रहे, गरीब नहीं रहे, राजा खानदान के रहे, चासी नहीं रहे, व्यापारी रहे। का रहे? व्यापारी, बढ़े बनात रहे, बेचात रहे, चास नहीं करत रहे। वो करत रहे वाले साइड बिजनेस रहे। भुलाए जावा, चास के में कटी को नेगेस्ट में गुठियाबो, बाजार के फॉर में गुठियाबो। जोसेफ जतेक बेरा जनगणना लगी नालाक, बाइबल में लिखा है, सब होटल जाए जाए के पूछला, जागा है कि हो? सुंदरगढ़ में कौन कौन होटल है? बड़ बड़ एम्बियंस का होटल है? एम्बियंस और का, हाँ, ABC सब। माने करा जिसु सुंदरगढ़ आए रहता होले, का कहबो, जोसेफ आए रहता होले, सब बड़ बड़ होटल में पूछे। मालदार आदमी रहे, कादार रहे। जोसेफ ऐरु गैरु नहीं रहे। केकरो ठिन जाए के दवानी हो तोहर गुड़ा के की गोहार के उ निकई है। बड़ बड़ होटल ले सब सराय में जाए के पूछे, सब होटल में जाए के पूछे, उके जगह नहीं मिलला। इसे नहीं जो कठिन पैसा नहीं रहे, मालदार रहे जोसेफ। पढ़ देखबा बाइबल के भीतरे गोइट। मांझी के भगवान भी मांझी पोतलाक तो का खानदान में? कौनवे भगवान के दम नखे गरीब घरे जन्मी। राजा राम, कृष्णा, बुद्ध, जैन, যিশু सोभे का घरे जन्मेन? का घरे? राजा घरे, यानी कि धनी घरे। कई कुछ मैं अलग कहा तो कि बाथा थे कि बाथे चाहिए। हमें अभी तक सोचिल जे যিশু है नहीं। और आगे बताबो क्रिश्चियन के, एखान के जीवित परमेश्वर है काहे जे उपस्थित है हमार दाखरस और रोटी में। उकर स्थापना कौन ठिन होला? जेकर घरे धांगार रहे, जेकर दुई महला रहे। कै साल होला खो तोहार दुई महला है? मोर बाप के तो एखनो नाखे दुई महला होला। दुई महला घर रे जोन যিशु के अति प्रतिष्ठा होला, का कहन, ए पवित्र रोटी कैसन घरे होला? जेकर घरे धांगार रहा, यानी कि वो आदमी का घर रहे? धनी घर। गरीब घरे साक्रामेंट भी स्थापना नहीं होला। जिसु प्रिया में कहियो सुन रहा मजे कहा तो सके, जहां रिपीट होई बताए देबा, रिपीट कही देबा, मैं रुक जाबो। आज सब नया गोइट के पूरा रिकॉर्डिंग करके तोहरे के सुनवाबो। सादरी रेडियो में देख लेबा, 100 साल तक देखबा। हमार अगर दिमाग में है गरीब है की चाली, भुलाए जावा, भुलाए जावा। जीसु राजा खानदान में पैदा होला, जीसु चासी घरे पैदा नहीं होइए। मालदार जोसेफ जेहार की सब होटल जाए जाए के दम रहे, उकार दाम देबो, मालदार रहे। साक्रामेंट के भी जीसु प्रतिष्ठा कर लाए। कैसन घरे? कैसन घरे? महला जेकर घरे धंगार। काय जन के आदमी के घरे धंगार है हो? हाथ उठावा। केकर केकर घरे धंगार है? हाथ उठावा। दो ठू हाथ उठे, उन्हें कछुआ आज्ञा के और इन्हें टोपो के होला। का करे के लगी धनी हो कहे तो? धंगार रखे के लगी। मजा कर बैठ कहबो तो हंसबा, लेकिन साक्षी देवाए आदमी। का कहें, चौका कोड़ात रहे मोर बाप, लेकिन धांगार रख रहे दुई ठू, तीनों जन में इसके जात रहे चौका बोहे। धांगार रखी, धांगार के लेजी चौका बो हुई, खुद भी चौका बोही। माल है कि नहीं होई? दिमाग में आइक से सोभे ढुकावा, मोके तो का होए कहे नी कहबा तोहरे। चला सोभे एक दोहरावा। मोके तो बात क्या हाथ उठावा। मोके तो धनी होए कहे, मोके तो धनी होए कहे। चला सोभे अपन भटकिया हाथ के अपन लेंगा खांद में ले जावा और तथास्तु कहा, आमेन। तोर जिनिस के तोहे नहीं विश्वास करबे, भगवान तो के घंटी देवी चाटबे, लाडू देवी चाटबे। भगवान का कहिए, भगवान का कहिए, विश्वास करबे होले हो जाई। ठीक है, आज से विश्वास करा, मोय धनी होबो, मोर खानदान धनी हो। चला और के बेसो भाई तथास्तु करा। ओ भाई कर, हाँ, 150 किलो 100 किलोमीटर ले आओ करवा के लगी का कर की मौके आदेश मिले। हाँ अच्छा, हमें आदम हेवा के सोचिल। हाँ, आदम हेवा ऊपर कटिकुन मानन चिंता करी। आदम हेवा में का लिखा है? आदम हेवा कर में का लिखा है? ईश्वर ने मनुष्यों को अपना प्रतिरूप बनाया। क्या? ईश्वर ने मनुष्य को अपना प्रतिरूप बनाया। प्रतिरूप माने का? भगवान देवेल की मांगेल? हमें मांगिल की देवील? 2 रुपया कर चौर ठीक है, वो तो देवे वाला धंगार रही के से टोका थे बुझली। हमें का में विश्वास करी? हमें अपन पीढ़ी के का लगिन तैयार करा थी? मांगे के लगिन की? भुला जावा, बाइबल के उल्टा जा था तोहरे। मनुष्य के प्रतिरूप मतलब कि ईश्वर के प्रतिरूप मतलब ईश्वर के रूप के देवे। मोय के देबो, मोय के देबो, मोय के देबो। हमें देवे के लगिन जोन दिन तैयार हो से दिन हमें धनी बन जाओ। और मैं जतक बेरा धनी कहन, धनी के मैं कहन मालदार। का कहें? मालदार। माल के मतलब है के मतलब के जिनिस के माल कहें। चोर लगिन लकड़ी गाछ गोट माल है के, पियैया लगिन उकर पिए गोट माल है के, छोड़ा माल लगिन छोड़ी गोट माल है के, छोड़ी माल लगिन छोड़ा गोट माल है के। एखन हमें के का कर बारे में माल? हमर माल मतलब पैसा, पैसा मतलब के चीज। ठीक है, पैसा, पैसा के प्यार करे कहे। ठीक है, आज हमें गुठिया तोहरे जे जे पूछबा मैं सब बताबो। मैं काठी निशन काथी देवन मेरा फादर मन भी हाथ उठाए उठाए के कहलाए तो धानी बनाए कहिस। और धानी मन के तो वो सुई में ढुके ऊंट ढुके कर कहानी बतालाए, उकर जवाब भी सुन लेवा। मांझी में तो मूड में अगर मांझी तोहरे डाउट रखला तो डाउटे हुई जाई। तो दीदी कतरी तो अगर अति सोचबे तो मोर आदमी हुने कोनो अथी होत है के कर से उ होइए जाई। डाउट करबे होले तो विश्वास करबे ई मोर प्यारा है के प्यारा उ घुई रवि तोर। ठीक है, सबके कहा तो कतरी के चीन हो से कर उकर नाव धर गेलो। डाउट ना रखबा, डाउट ना रखा। हमके प्रभु हमके भगवान सिरजा है कि हमें उकर प्रतिरूप रहा और दूसरा मन के देवा, दूसरा मन के देवा। ठीक है, धनी बना। और मोर ई चैप्टर के हेटिन क्लोज करबो। हमके धनी बने का है और धनी बन के दानी बने का है और दानी बन के धन्य बने का है और धन्य पछे शांत। हमें तो भगवान बने के नहीं पर हमारे लिमिट कोट कहते कहे शांत बने तक। जे धनी नहीं रही से कैसे दानी बनी? का के देवी? ठीक है, तो हमके धनी बने का है। धनी बनाब तो दानी बनाब, दानी बनाब तो धन्य बनाब और आखिरी गोठे के शांत। इतने तक तो हमके बने। कैथोलिक समाज सिखाए। ठीक है, बेस लगा थे। चला, ठोका एक बेर ताली।